नमस्कार दर्शक बंधु आज विशेष विश्लेषण को आपण मानक स्वागत। भावंतु टिके गोटे छोट इंटरनेट मीम केमिति हठात गोटे विराट राजनैतिक आंदोलनर रूप नहीं पारे। आज आम ठीक से ही घटना उपर एक संपूर्ण निरपेक्ष आलोचना करिवा जहाँ मीम कल्चर एवं नागरिक आंदोलन मध्य थिबा फरक को पूरापूरी बदलाई देछि। यह केवल एक साधारण ऑनलाइन ट्रेंड नुहे बरं एक गभीर सामाजिक घटना। तेबे आसंतु विलंब न करी सीधा सड़क प्रसंग को जीवा। सबुठारु आश्चर्यजनक कथाटी प्रथमे देखंतु 10 मिलियन अर्थात पूरा 1 कोटी फॉलोअर्स। देशर बड़ बड़ शासक दल वर्ष वर्ष धरी खटी करी जेतिकी फॉलोअर्स जोगाड़ करिसंती गोटे नुआ सेटारिकाल बा व्यंग्यात्मक दल मात्र 5 दिन रे इंस्टाग्राम रे सही संख्या अतिक्रम करिगला। केमिति आउ काहीके एमिति हेला ताहा बुझिबा निहाती जरूरी। आजिर एही आलोचना रे आमे मुख्यतः 5टी दिग उपरे नजर पकाइबा। प्रथमे सेही विवादीय मंतव्य, तापरे एही आंदोलनर जन्म, सेमानंकर एकाधारे व्यंगात्मक तथा गंभीर इस्ताहार, युववर्गंक असंतोषर मूल कारण एवं शेषरे प्रतिवादर एही नुआ डिजिटल रूप। तेबे आसंतु प्रथम विभागरु आरंभ करिबा एही विराट घटनार सूत्रपात बा प्रारंभिक मंतव्य। कथाटी आरंभ होइथिला मे 15, 2026 मसियारे। नकली लॉ डिग्री मामलार सुनानी बेले सुप्रीमकोर्टर प्रधान विचारपति जस्टिस सूर्यकांत एक मंतव्य देथिले। से कहिथिले जे किछि युवक अछंती जो माने असरपा बा कॉकरोच भली जो मानकर ना कोनोसी नियुक्ति अछि ना पेशारे कोनोसी स्थान अछि। आउ एही गोटिए वाक्य बस इंटरनेट रे निया लगाई देला। किंतु एठारे संपूर्ण एवं निरपेक्ष तथ्य रखिबा आमर दायित्व। तेणु जानि रखंतु जे एहार परदिन अर्थात मे 16 तारिखरे खुद प्रधान विचारपति एहा उपरे एक स्पष्टीकरण मध्य देथिले। से कहिथिले जे से समग्र बेकार युवपीढ़ी को नुहे बरं केवल सेही मानकु समालोचना करुथिले जो माने नकली एवं जाल डिग्री देखाई प्रोफेशन भितर को पसिछंती, बरं युववर्गंकु से विकसित भारतर मुख्य स्तंभ बोली मानंती। तथापि सेतेबेळकु सोशल मीडिया रे जहा हेबार थिला ताहा आरंभ होई सारिथिला। एबे देखिबा द्वितीय विभाग, एक विराट डिजिटल स्वार्म बा आंदोलनर जन्म किपरि सृष्टि हेला। सीजेपी एही विराट आंदोलन पछरे जो मास्टरमाइंड थिले से हेले अभिजित दीपक। बोस्टन रे पब्लिक रिलेशंस बा पीआर पढ़ुथिबा जणे 30 वर्षीय भारतीय छात्र। पूर्वरु गोटे राजनैतिक दलर सोशल मीडिया रे काम करिवार अभिज्ञता तांकर थिला। से कौन कले ना मे 16 तारिख रे ही एक वेबसाइट आउ लोगो बनाई सीधा सड़क कॉकरोच जनता पार्टी लॉन्च करदेले। तांकर एही डिजिटल कैंपेन ज्ञान पूरापूरी काम देथिला। एहार स्पीड देखिले आपण भी आश्चर्य हेबे। मे 15 रे कोर्टर मंतव्य, मे 16 रे दल गठन आउ तापरे मात्र 78 घंटा भितरे 3 मिलियन फॉलोअर्स आउ मे 21 सुधा एहा सीधा 10 मिलियन अतिक्रम करिगला। भाबंतो टिके मात्र 120 घंटारू कम समय भितरे गोटिए साधारण ट्वीट लक्ष लक्ष सदस्य थिबा एक विराट संगठन रे परिणत होइगला। एते द्रुत विकास बोधुए पूर्वरु केबे देखिबाकू मिली नथिला। एहार विशालताकू टिके भल भावे आकलन करिबा पई एही तुलनाकू देखंतु। देशर सबुठु पुराना दल कांग्रेसर इंस्टाग्राम फॉलोअर्स अछंती 13.2 मिलियन एवं शासक दल बीजेपी रो 8.7 मिलियन। आप्र अछि मात्र 1.9 मिलियन आउ एही नुआ सीजेपी रो मात्र 5 दिन रे 10 मिलियन। दशांधी धरी राजनीति करुथुबा बड़ बड़ दलगुड़िकु गोटिए व्यंगात्मक पेज एमिति पछरे पकाई देबा निश्चित भावे समाजर एक बड़ परिवर्तन आड़कु इंगित करुछि। एबे आसंतु आमर तृतीय विभागकु एमानंकर एकाधारे व्यंग्यात्मक तथा गंभीर इस्ताहार। प्रथमे एमानकर टिके मजालिया सर्तावली उपरे नजर पकाइबा। एही पार्टी रे मिसिबाकू हेले आपणकर योग्यता कोन दरकार जानिछंती। सदस्य निश्चित भावे बेकार होइथिबे, भयंकर अळुसुआ होइथिबे, दिनुको अति कम रे 11 घंटा ऑनलाइन रहुथिबे आउ सोशल मीडिया रे बढ़िया भावे रेंट करि पारुथिबे। एमानकर स्लोगान भी थिला पूरा हटके, सिक्योर, सोशलिस्ट, डेमोक्रेटिक एवं लेजी। यह जानी सुनी इंटरनेट कल्चर संगे जोड़ी हवा पई एक प्रयास थिला। किंतु दर्शक बंधु एही हसमजा पछरे लुचि रहिथिला किछि अत्यंत गंभीर दाबी। सेमाने निज इस्ताहार रे स्पष्ट कले जे अवसर नेबा परे कोनोसी प्रधान विचारपतिଙ୍କୁ राज्यसभा सीट दियाजिबो नाही। कैबिनेट रे महिला मानक पई 50% संरक्षण रहिबो। भोटर लिस्ट रु नाम कटिले मुख्य निर्वाचन कमिश्नर को यूएपीए आईन बल रे दायी कराजिबो एवं बेनामी चांदा को संपूर्ण बंद कराजिबो। देखिले तो एगुड़िक आदौ मजालिया दाबी नुहे बरं व्यवस्था स्वच्छता आनिबा पई एक शक्तिशाली आह्वान। आलोचनार चतुर्थ विभाग, असंतोषर कारण। आखिर एते बड़ संख्यारे युवक माने रागी थिले काहींकी? एही राग पछरे रहिछि एक कठोर अर्थनैतिक सत्य।
ବର୍ତ୍ତମାନ ଦେଶରେ ସ୍ନାତକ ବା ଗ୍ରାଜୁଏଟ୍ମାନଙ୍କର ବେକାରୀ ହାର ହେଉଛି ପ୍ରାୟ 29.1%। ଗୋଟେ କଥା ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଯେଉଁମାନେ କେବେ ସ୍କୁଲ ମାଟି ମାଡ଼ି ନାହାନ୍ତି ସେମାନଙ୍କ ତୁଳନାରେ ଏହି ଉଚ୍ଚଶିକ୍ଷିତ ପିଲାମାନଙ୍କର ବେକାରୀ ହାର ପ୍ରାୟ 9 ଗୁଣା ଅଧିକ। ଯୁବକମାନଙ୍କ ମନରେ ଥିବା ଏହି ଭୟଙ୍କର ଅର୍ଥନୈତିକ ନିରାଶା ହିଁ ସିଜେପି ଭଳି ଏକ ଆନ୍ଦୋଳନକୁ ବାରୁଦ ଯୋଗାଇଥିଲା। ଆଉ ତା ସାଙ୍ଗକୁ ଯୋଡ଼ି ହୋଇଗଲା ଅନ୍ୟ ଏକ ଘଟଣା। ଠିକ୍ ସେହି ସମୟରେ ଜାତୀୟ ସ୍ତରର ମେଡିକାଲ ପରୀକ୍ଷା ନିଟ୍ ୟୁଜିର ପ୍ରଶ୍ନପତ୍ର ଲିକ୍ ହେବା ଏବଂ ପରୀକ୍ଷା ବାତିଲ ହେବା ଘଟଣା ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କୁ ଭୀଷଣ କ୍ରୋଧିତ କରିସାରିଥିଲା। ଏହି ସିଷ୍ଟମିକ୍ ବିଫଳତା ପ୍ରତି ଥିବା ବିରକ୍ତିରୁ ହିଁ ଜନ୍ମ ନେଲା ଏକ ରାପ୍ ସଙ୍ଗ୍ ହୁଁ ହୁଁ କକ୍ରୋଚ୍, ଯାହା ଇଣ୍ଟରନେଟ୍ରେ ରାତାରାତି ଭାଇରାଲ ହୋଇଗଲା। ଏହା ସହ ଆହୁରି ଦୁଇଟି ବଡ଼ ପ୍ରସଙ୍ଗ ଏଠାରେ ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ସରକାରୀ ପ୍ରତିଷ୍ଠାନ ଉପରେ ଥିବା ବିଶ୍ୱାସର ଅଭାବ ଏବଂ ବଢ଼ୁଥିବା ଆର୍ଥିକ ଅସମାନତା। ସମୀକ୍ଷକମାନେ ନିରପେକ୍ଷ ଭାବରେ ମତ ଦିଅନ୍ତି ଯେ ଗୋଟିଏ ପଟେ ଉଚ୍ଚ ପଦାଧିକାରୀମାନେ ଅବସର ପରେ ସରକାରୀ ପଦବୀ ଗ୍ରହଣ କରିବା ବ୍ୟବସ୍ଥାର ସ୍ୱଚ୍ଛତା ଉପରେ ପ୍ରଶ୍ନବାଚୀ ସୃଷ୍ଟି କରୁଛି। ସେହିପରି ଦେଶର ଅର୍ଥନୀତି କେବଳ କିଛି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶିଳ୍ପପତିଙ୍କ ହାତରେ କେନ୍ଦ୍ରୀଭୂତ ହେଉଛି ବୋଲି ମଧ୍ୟ ଲୋକେ ଅଭିଯୋଗ କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଏହା କେବଳ କୌଣସି ଗୋଟିଏ ମନ୍ତବ୍ୟର ପ୍ରତିକ୍ରିୟା ନଥିଲା, ବରଂ ବ୍ୟବସ୍ଥାଗତ ତ୍ରୁଟି ବିରୋଧରେ ଜମି ରହିଥିବା ଏକ ବିରାଟ ଅସନ୍ତୋଷର ବିସ୍ଫୋରଣ ଥିଲା। ଆସନ୍ତୁ ଏବେ ଆମର ଶେଷ ବିଭାଗକୁ ଯିବା, ପ୍ରତିବାଦର ନୂଆ ରୂପ। ଏହି ପୂରା ଘଟଣାରେ ମୁଖ୍ୟଧାରା ରାଜନେତା ଏବଂ ସାଧାରଣ ଇଣ୍ଟରନେଟ୍ ୟୁଜର୍ସଙ୍କ ପ୍ରତିକ୍ରିୟା ବେଶ୍ ଭିନ୍ନ ଥିଲା। ଗୋଟିଏ ପଟେ ଦେଖିଲେ ଟିଏମ୍ସି ସାଂସଦ ମହୁଆ ମୋଇତ୍ରା ଏବଂ କୀର୍ତ୍ତି ଆଜାଦଙ୍କ ଭଳି ନେତାମାନେ ଏହି ପାର୍ଟିର ସମ୍ମାନସୂଚକ ସଦସ୍ୟତା ଗ୍ରହଣ କଲେ। ସମାଜବାଦୀ ପାର୍ଟି ନେତା ଅଖିଳେଶ ଯାଦବ ତ ଉତ୍ସାହିତ ହୋଇ ବିଜେପି ବନାମ ସିଜେପି ବୋଲି ଟ୍ୱିଟ୍ କରିଦେଲେ। କିନ୍ତୁ ଅନ୍ୟପଟେ ରେଡିଟ୍ ଭଳି ପ୍ଲାଟଫର୍ମରେ ସାଧାରଣ ଲୋକେ ଏହାକୁ ନେଇ ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହୋଇଗଲେ। କିଛି ଲୋକ ଜନସଂଖ୍ୟା ବୃଦ୍ଧିର ସମସ୍ୟା ଉଠାଇଲେ ତ ଆଉ କିଛି ଏହି ଆନ୍ଦୋଳନର ପ୍ରକୃତ ରାଜନୈତିକ ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ନେଇ ପ୍ରଶ୍ନ କଲେ। ସବୁ ମିଶାଇ ଦେଖିଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏକ ମିଶ୍ରିତ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଦେଖିବାକୁ ମିଳିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ବ୍ୟଙ୍ଗ ବା ସାଟାୟାର କିପରି ଅନଲାଇନ୍ ପ୍ରତିବାଦର ଏକ ଶକ୍ତିଶାଳୀ ଅସ୍ତ୍ର ପାଲଟିଛି, ଏହା ତାର ଏକ ଜ୍ୱଳନ୍ତ ଉଦାହରଣ। ସିଜେପି କୌଣସି ପାରମ୍ପରିକ ରାସ୍ତାକୁ ନ ଅପଣାଇ କେବଳ ଇଣ୍ଟରନେଟ୍ କମ୍ୟୁନିଟି ଏବଂ ହ୍ୟୁମର ମାଧ୍ୟମରେ ନାଗରିକମାନଙ୍କୁ ଏକାଠି କରିପାରିଲା। ଯୁବପିଢ଼ି ଅନୁଭବ କଲେ ଯେ ନିଜର ଅସନ୍ତୋଷ ପ୍ରକାଶ କରିବା ପାଇଁ ରାସ୍ତାକୁ ଓହ୍ଲାଇବା ଜରୁରୀ ନୁହେଁ, ହାତରେ ଥିବା ମୋବାଇଲ ଫୋନ୍ ହିଁ ନିଜ କଥା ପହଞ୍ଚାଇବା ପାଇଁ ଯଥେଷ୍ଟ ଶକ୍ତିଶାଳୀ ହୋଇପାରେ। ଏବେ ଆଲୋଚନାର ଶେଷରେ ଆସନ୍ତୁ ଏକ ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଶ୍ନ ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରିବା। ଇଣ୍ଟରନେଟ୍ର ଏହି ମିମ୍ କଲଚର ଏବଂ ଡିଜିଟାଲ ଆକ୍ରୋଶ କ'ଣ ଭବିଷ୍ୟତରେ ଆମ ଗଣତନ୍ତ୍ର ଏବଂ ପାରମ୍ପରିକ ରାଜନୈତିକ ପ୍ରଚାରକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବଦଳାଇ ଦେବ? କ'ଣ ଆଗାମୀ ଦିନରେ ଯୁବକମାନଙ୍କୁ ନିଜ ସପକ୍ଷକୁ ଆଣିବାର ଏହା ହିଁ ମୁଖ୍ୟ ଉପାୟ ହେବାକୁ ଯାଉଛି? ଏହା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏକ ବଡ଼ ପ୍ରଶ୍ନ, ଯାହାର ଉତ୍ତର ହୁଏତ ଆଗାମୀ ନିର୍ବାଚନଗୁଡ଼ିକରେ ହିଁ ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇଯିବ। ଆଶା କରୁଛୁ ଆଜିର ଏହି ଆଲୋଚନାଟି ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ କିଛି ନୂଆ ଦିଗ ଦେଖାଇବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥିବ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଶ୍ଳେଷଣଟିରେ ଆମ ସହ ଯୋଡ଼ି ହୋଇ ରହିଥିବାରୁ ଅନେକ ଅନେକ ଧନ୍ୟବାଦ।